जय जोहार संगवारी हो, हमर चैनल छत्तीसगढ़ी धमाका में आज हमन एक ऐसे कलाकार ला मिलवात हन आपसे। हमर कार्यक्रम के नाम हवय गाबो गवाबो अउ गोठियाबो। ये हमर कार्यक्रम के अंतर्गत हम आप ला, दू झन ऐसे कलाकार हे हमर बीच में आए हवय आज मेहमान के रूप में। जय बीरू, देखे शोले पिक्चर, ओमा जय बीरू के जोड़ी रहिथे। करण अर्जुन पिक्चर देखे हव, करण अउ अर्जुन, ऐसे टाइप के इखर मन के जोड़ी, हर गीत में ये दोनों झन ला एक साथ गात पाहू आप। तो आओ संगवारी हो, इखर से आप ला मिलवात हन। ये है चतुर चंद्रवंशी जी अउ भरत वैष्णव जी। जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। चंद्रवंशी जी, हाँ। आप अपन पूरा परिचय हमर जनता ल बताओ एक बार, ओकर बाद फिर गोठ बात करबो। हाँ, हाँ। सबसे पहली जम्मो देखइया दर्शक मन ला चतुर चंद्रवंशी की तरफ से जय जोहार, सादर नमस्कार हे। अउ आप मन जेन अतेक दूर या आए हो अपन कीमती समय निकाल के, ओखर लिए आप ला बहुत बहुत धन्यवाद। संगवारी हो, मैं अभी फिलहाल मोर रहवासी कवर्धा में हूँ, हाँ। लेकिन मोर जन्म स्थान मथानी कला हे। अउ जेन ह तहसील कवर्धा आत रहिस हे, अभी वर्तमान में पिपरिया बन गए हे, हाँ। अउ जिला कबीरधाम। अच्छा। यही मोर परिचय हे। अउ भरत वैष्णव जी, आप मन के? वैसे तो मैं यहाँ कवर्धा में भी रहता हूँ, ये पुराना गांव मोरो निवासपुर है। अच्छा। पुराना गांव, हाँ। अब कवर्धा में रहिथन। बहुत बढ़िया। है नी? तो दोनों एके आसपास में रहिथव का, एके मोहल्ला में? बस दे, बस नदिया आड़ हवय। नदिया आड़। हाँ। एके साथ तो दोनों झन के जय बीरू जोड़ी बनिस। 1 किलोमीटर के दूरी में है हमारे दोनों घर। 1 किलोमीटर। बहुत बढ़िया है। आप मन के गीत ला ना लोगन मन बहुत पसंद भी करथे, है ना, सुनत हे, अउ सबसे ज्यादा तुहर मन के जोड़ी पसंद करत हे लोगन मन। अउ कर्मा गीत आप एक निकाले रहे हो। हाँ। अरे, बहुत बेहतरीन, वो गीत ला सुनबे दिल गदगद हो जाथे। अउ वो गीत इतना चलत हे कोना कोना में, मतलब छत्तीसगढ़ के हर जगह पाहू आप वो गीत ला। अच्छा, वो वाले गीत। बहुत धन्यवाद ओखर लिए। आ जाबे, आ जाबे वाले बात। अच्छा। हाँ, आ जाबे। तो वो गीत ला आप एक बार गुनगुना के सुनाओ ना, ओकर बाद फिर आगे गोठ बात करबो। बिल्कुल। आ जाबे, आ जाबे, आ जाबे वो, अमा अमरैया मा, डोंगरी पहाड़िया मा, आ जाबे वो। अमा अमरैया मा, डोंगरी पहाड़िया मा, आ जाबे वो। आ जाबे, आ जाबे, आ जाबे वो, आमा अमरैया मा, डोंगरी पहाड़िया मा, आमा अमरैया मा, डोंगरी पहाड़िया मा, आ जाबे ना। क्या गीत, बहुत बढ़िया, बहुत सुंदर। आप मन के गीत ऐसे लगथे, सुनबे ना तो अपन पुराना समय, छत्तीसगढ़ में जेन पहली के समय रहिस हवय, परंपरा। परंपरा, हाँ। वही चीज ह, मतलब सामने दिखे लगथे वो चीज ह, ये सब गीत ला सुन के। हाँ। अउ अच्छा, ये गीत संगीत वाले लाइन में आप कैसे टाइप के आए अउ एमा आए के प्रेरणा कैसे मिलिस आप ला, ये बताते हो? अब का है, गीत संगीत के लाइन में ऐसे होइस मोर आना हा। मैं हा एक ठो कृषि विभाग है, अच्छा। ओमे मैं हा पहली काम करत रहे हूँ। अब कृषि विभाग में काम करे हूँ, तो ओमा एक कला जत्था के गांव गांव में प्रचार करे वाले काम आथे। अच्छा, अच्छा, कला जत्था कार्यक्रम। कला जत्था कार्यक्रम। तो वो सब चीज ला मैं गांव गांव जाके करवाए हूँ। तो वही देख देख के महू ला रुझान होइस कि महू कुछ गाना लिख लूँ अउ कुछ गा लूँ का, ऐसे टाइप से ना मोर मन में ऐसे। तो वो समय कला जत्था में जाओ तो गाना आप लिखत नहीं रहे? नहीं, नहीं, कुछ नहीं करत रहे? गात भी नहीं रहे ना, लिखत भी नहीं रहे। अच्छा। सिर्फ ऐसे मंच संचालन करो। हाँ, हाँ। अउ देख रेख करो सब। हाँ, ये काम करत रहे। मतलब जावत आवत में, हाँ, ये मन रुचि बढ़ी। धीरे धीरे रुचि बढ़ गए। हाँ। ओकर बाद ये गीत कैसे लिखे जाथे, हाँ। ये गाना कैसे हे, हाँ। मतलब दिमाग में बस, बस, वही देख के मोर मतलब मन में आइस कि मैं भी गाना लिख लेते हूँ। तो आप मन ह कब से दोनों के जुड़े हो, दोस्ती कब से होए हे? अब कवर्धा में आए हन तब से होए हे। और पहली का है, हम वहू गांव में ने लीला होत रही, लीला खेलन नान नान रहन त। हाँ। डेग ड्रामा रहा है। वही में ले ना ये संगीत में अपन रुचि बढ़त गिस, बढ़त गिस। और हमार चाचा है, अशोक वैष्णव, संस्था चलात रहिस हे। बस संग में लगे रहेन हमन। वही में ले ना दिलचस्पी बढ़त गिस हे। और यहाँ आए ने तो स्टूडियो के सब परिहार स्टूडियो, अच्छा। वहीं रिकॉर्डिंग, फिर भैया संग मुलाकात होइस। परिहार स्टूडियो में आप पहला गीत, रिकॉर्डिंग करा पहला गीत, हाँ। अच्छा, आज अबे वाले जो गीत अभी सुनाए हो, हाँ। तो वो कहाँ के रिकॉर्डिंग है? वही कोयल स्टूडियो, कोयल स्टूडियो, कवर्धा। परिहार। संतोष परिहार के। अरे, बहुत बेहतरीन रिकॉर्डिंग होए है। और वो गीत ऐसे भी मतलब लोगन के बीच में अच्छा चलत हवय, मार्केटिंग अच्छा बनात हे। तो एक आध आप जैसे सिंगल गाए हो गीत? हाँ, एक हवय ना मोर जेन कोयल ही स्टूडियो के रिकॉर्डिंग है। अच्छा। जवारा आरती गीत गाए हूँ। तो वैसे धार्मिक गीत तो गाए के ही इच्छा है पहली से। और बीच बीच में का है, मोला अब छोटू, अपना कहे जाए छोटू बोलथन ना एला, भरत वैष्णव के संग में ना, हाँ। हर प्रकार के गाना गाबो भैया बोलिस तो हर प्रकार के गाना गाए हन, लेकिन ना विशेष मोर धार्मिक ही गीत में ही ज्यादा रुचि है। तो एक गाना मोर है जवारा आरती, जे गांव गांव में बजथे मंदिर देवालय मन में। तो वो गीत ला आप ला थोड़ा से सुनात हूँ। महंगा ले ले आरती हो माय, महंगा ले ले आरती हो माय, महंगा ले ले। तो साजे आरती खड़े भय हैं, सुनो भवानी माँ। छिन भर माता रथ बिलमा लो, आरती ले लौं तुम्हार हो, महंगा ले ले आरती हो माँ, महंगा ले ले। ये आरती गीत से बहुत, मोर शुरुआत होई। बहुत, बहुत सुंदर गीत है, हाँ। अंदर से इसे महसूस होए लगथे गीत ला सुन के कि देवी। अच्छा, ये बताओ, हाँ। ये गीत ला रचना आपे करे हो का? नहीं, ये पारंपरिक गीत है। अच्छा, पारंपरिक। पारंपरिक गीत है। हाँ, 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 नहीं, बहुत ये हा ऐसे पारंपरिक गीत है, जेला ना कोई भी अपन अलग से अंदाज में ढाल के कोई भी छत्तीसगढ़ के कलाकार ये गाना ला गा सकथे। बहुत ऐसे में कोई आपत्ति नहीं रहेगी इसमें। हाँ, हाँ। सब अलग अलग अपन अपन में अलग अलग शब्द का उपयोग करथे, लेकिन ये पारंपरिक गीत है। तो भरत वैष्णव जी, हाँ। आप भी एक आध गीत सुनाओ ना अपन धार्मिक। हाँ, धार्मिक सुना सकते हो, या फिर कोई कर्मा ददरिया, सुआ पंथी, जो भी गीत सुना सकते हो आप। अभी धार्मिक अगले साल कराए हूँ। ये अपन एनएस स्टूडियो कवर्धा में अभी नया खुले हैं, 2-3 साल हो गए। हाँ, हाँ। ओमा के एक ठो गाना रिकॉर्डिंग कराए रहे हैं धार्मिक। झूप ले ना दाई तैं झूप ले ना वो, झूप ले ना दाई तैं झूप ले ना वो, अरन बरन के रूप बना के झूप ले ना वो, घटा बदर कस लट बगरा के झूप ले ना वो। यंत्रा। बहुत, बहुत सुंदर, बहुत अच्छा गीत है। हाँ। हाँ, तो चंद्रवंशी जी, हाँ। आपके एकदम मतलब दोनों के एक एक गीत में एकदम दिल लग जाए। हाँ। ऐसे टाइप के कौन से गीत आप रचना करे हो और दोनों झन गाए हो, ये बताओ आप। अब हम दोनों झन के जोड़ी में तो बहुत से गीत गाए हन। हाँ। और पहली रचना की बात तो अपन भाई कमलेश वैष्णव के रचना हमन गाए रहेन। हाँ। पहला गाना है हमारा, हाँ। हमारे दोनों की जोड़ी में। हाँ। अच्छा। हाँ। जिनमें हम अपन गांव के दोनों के वर्णन करे रहेन। वही शुरुआत है, वही शुरुआत होए। जोड़ी हमार वहीं से बने। बाद फिर ना हमार लगातार हर प्रकार के गीत दे हन। हाँ, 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 हाँ। तो अब थोड़ा बोलोगे तो। नहीं, नहीं, बताओ ना, बताओ ना, वही तो मैं सुनना चाहता हूँ। कौन से गीत है आपके तेला? हमार फर्स्ट गीत रहिस हमार दोनों के जोड़ी में। हाँ। मोर मथानी मा आबे गोरी वो, दुनो मया बांध लेबो ना। मोर नेवासपुर मा आबे गोरी वो, दुनो मया बांट लेबो ना। वाह, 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 वाह। यही गीत हमार शुरुआती शुरुआत जोड़ी दोनों के जोड़ी से। बहुत बढ़िया। ओखर बाद लगातार गीत देन, हर प्रकार के देन, जैसे बीड़ी के बारे में देन, जिमी कांदा के बारे में देन। अरे, एक ठन गीत है, एक गीत आपके बहुत ज्यादा वायरल होए है, सुने हम, हर पान ठेला में, चबूतरा मन में चलत रहिथे वो गीत हा। झपट देवों का, ऐसे टाइप के कुछ गाना है, हाँ। बहुत अच्छा चलत हे वो गीत हा। हाँ। का मैं बारी में जाके झपट देवों का, ये गीत ला सुंदरानी जी के चैनल से मैं सुने हंव, बहुत ज्यादा चलत हे। कॉमेडी तो एक बार वो गीत ला आप सुनाओ ना दोनों मिलके। कॉमेडी गीत है। कॉमेडी गीत। लो, दोनों जन सुनाओ भाई गीत ला। ए उरर देवंव का जी, टूरी के बारी ला उरर देवंव का। मैं झपट देवंव का जी। काला जी? टूरी के गोल गोल बंगाला ला झपट देवंव का। मैं उरर देवंव का जी, टूरी के बारी ला उरर देवंव का। मैं झपट देवंव का जी, टूरी के बंगाला ला झपट देवंव का। ऐसे। अरे बहुत बढ़िया। एमा मतलब ये गीत ह एक पुराना समय के जोकड़ी गीत आवे है। नचेड़ी गीत है। नचोड़ी वाले, बहुत अच्छा गीत है आपके। हाँ, तो आप कार्यक्रम तो दे छो, हाँ। सांस्कृतिक कार्यक्रम दे हव। बहुत दिन पहले दे हन। हाँ, तो आपके गायिका वगैरह कौन रहिस हवय? गायिका वायिका पार्टी चला है तो? अब ऐसे तो परमानेंट गायिका नहीं रहिस हे। आजकल के दौर में अब काय रेडीमेड गायिका ही उठा के प्रोग्राम में ले गए हैं। और मैं, हाँ, पर्सनल अपन खुद के प्रोग्राम में नहीं है, मतलब रेडीमेड कहे तो कोई भी कलाकार बुला लेना कि चंद्रवंशी भाई मोर प्रोग्राम है आवे कहिके, तो ऐसे टाइप से मैं गए हवा। और अपन खुद के संस्था में ना अभी तक के मतलब पर्सनल संस्था नहीं बने, नहीं, रेडीमेड टाइप से गए हूँ। अच्छा, कार्यक्रम जैसे देवे, आना जाना तो लगे रहिथे आदमी के। और आजकल बहुत एक चीज देखे ल मिलत हवय लोगन के बीच में, मतलब एक प्रकार से एक प्रॉब्लम है कहे जाए तो, तो वो गायक है तो गायिका साथ वो भाग गए, तो नाचत हे तेन ओखर साथ ऐसे भाग गए। मतलब ये सब हमर कला संस्कृति में ये है एक प्रकार से ये काम हा एक कचरा है। कचरा है। है ना? हाँ। तो वैसे टाइप के आपके जिन ग्रुप में कोई भी ऐसे टाइप के थोड़े मिलिस हवय? नहीं, ग्रुप में तो मिलिस है, लेकिन अपन ला वो चीज से हम अपन दूर रहे। ग्रुप में तो मिलना ही मिलना है। कभी कोई वादक के साथ भाग जाना, कोई नृत्यकार के साथ भाग जाना, लेकिन हमन ये सब चीज से दूर रहे। एखर से का होथे, जैसे अपन कोई भी परिवार में जाबे, कोई अपन लड़की गायिका बनाना चाहत हे, है ना? तो ये सब माहौल देख के, अरे ये लाइन ऐसा है, वैसा है, तो ये नहीं बनाएंगे। तो मैं यही कहना चाहूँ कि ये सब कदम ना ये लाइन में नहीं उठाना चाहिए। मैं साक्षात सरस्वती माँ के देन है। देन है, हाँ, कला है। तो ओकर सदुपयोग ही करना चाहिए लोगन ला, है नहीं? सही बात है, सत्य बात है। सत्य बात है। आज वही फॉलो करें, माने, तब यहाँ तक ये दे बुलाए, आज ये गाना ये दे मार्केट में चलत। हाँ, हाँ। कहे के मतलब ये है कि हमन हा लोगन के मनोरंजन करे बर जात हन। मनोरंजन करे बर, हाँ। लेकिन वो सब चीज ला ना, वहाँ ये सब चीज करना बहुत बेकार चीज है। बेकार चीज। सीधा मनोरंजन करो, आओ अपन घर में काम बस। करो। काम करो। ये मान के अपन चले जाए, ये ठीक है। हमारा शुरू से वही उद्देश्य है। तो आप मन के घर परिवार में कतेक झन हवय, लइका, बच्चा, परिवार? अब मोर तो छोटा सा परिवार है, माता जी है और बीबी है, दो बच्चा है। का करथे लइका मन हा, पढ़ाई करत होही? पढ़त है, इंजीनियरिंग कोर्स करत। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक, बढ़िया है। और आपके? भाई के चार लइका मोरो है। चार बच्चा? हाँ, तीन लड़की, एक लड़का। हाँ। हाँ। पढ़त तो लइका मन है। लड़के के इंतजार में तीन लड़की होइस होही, इसे लगत है। आप खुद समझ सकत हैं। अरे भाई के सियान मन का कर, सियान मन ना एक झन, का कहिथे, दिया जलैया, बस, बस। दिया जलैया रहा है, ऐसे कहिके। वही बात है। हम ओकरे सियाने मन के बात माने ल पड़थे। हाँ। तो एक काम करथन, आप एक आध गीत अउ सुनाओ हमर जनता मन ला। बिल्कुल। है ना? हम तो सुनाते आते हैं। अउ सुनाते रहिबो। रहिबो। हाँ, हाँ, हाँ। नहीं, तो बहुत बढ़िया आपके जोड़ी। काय हे, हमार मन के जोड़ी के एक ठो बहुत सुपर गीत अपन चार कर रहे हैं। अउ पब्लिक के रिस्पांस कुछ अलग हो गया, लेकिन वो गीत में हमला बहुत ज्यादा उम्मीद रही। अच्छा, कौन से? ये गाना अच्छा, बहुत ज्यादा वायरल होही कहिके। बहुत ज्यादा। लेकिन नहीं हुई। अउ जेन गीत ला नहीं सोचे रहे, वो गीत वायरल हो गए। हाँ, होथे ना। हाँ, ऐसे कुछ हे, आजकल दर्शक ही मन ऊपर हे। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। अब हम अपन दिमाग में सोचे रहे, जेला हम थोड़ा सुना सुनाना चाहते हैं। देख तो संगी ये टूरी ला, का सुघर दिखत हे। देख तो संगी ये टूरी ला, का सुघर दिखत हे। ढमक ढमक नाचत हे, सेल्फी भारी मारत हे। ढमक ढमक नाचत हे, सेल्फी भारी मारत हे। खुलुल खुलुल अड़बड़ हाँसत हे। देख तो संगी वो टूरी ला, का सुघर दिखत हे। देख तो संगी ये टूरी ला, का सुघर दिखत हे। ढमक ढमक नाचत हे, भारी सेल्फी मारत हे। ढमक ढमक नाचत हे, भारी सेल्फी मारत हे। खुलुल खुलुल अड़बड़ हाँसत हे। ये देख तो संगी वो टूरी ला, का सुघर दिखत हे। ऐसे रहिस हे। ये गीत में हमार मन के नहीं, बहुत उम्मीद रहिस, लेकिन उम्मीद बहुत अच्छा रहिस हवय। अउ आज के समय दर्शक मन के समझ के ऊपर हे। का करबे, जनता मन जे सोचे नहीं रहिबे वो गाना आगे आ जाथे। हाँ। अउ नहीं सोचे रहिबे, मतलब सोचे रहिबे ते नहीं आवे। नहीं आवे। ऐसे सब होत रहिथे। तो गीत तो हमन लगभग 20-25 ठो गाए हन, इसे गने तो नहीं हे, दोनों साथ ही में। अउ इसने 20-25 ठो चैनल में डले। चैनल में भी डले। तो मोला सुने अच्छा, आप मन के गीत हे कौन कौन से चैनल में बोला तो सुने मिलही, कुछ बता सकते हो का, ताकि हमर जनता मन हा ओला खोल के देख सके? पूरा चैनल हे तो याद नहीं हे, लेकिन कुछ चैनल के नाम बता सकत हन। आप ला याद आथे बता दो। हमार मन के गीत हे सुंदरानी चैनल में हे, सुंदरानी वीडियो वर्ल्ड में हे, अउ दीप म्यूजिक सीजी में हे, बली साहू में हे, हाँ, हाँ। अउ अपन छत्तीसगढ़ी मनोरंजन चैनल में हे, अच्छा, धर्मराज वर्मा में हे, एनएस स्टूडियो में हे। हाँ, अउ अपन तोर ए टू जेड छत्तीसगढ़ी धमाका कमलेश वैष्णव में हे, अशोका स्टार सीजी में हे, अउ तोर अपना ऐसे कुछ बहुत से चैनल हे, वो कुछ चैनल के याद नहीं आ पाते। याद नहीं आ अउ वो तो याद होही भैया, भरद्वाज में एक ठो। हाँ, एक भरद्वाज प्रोडक्शन हे, प्रोडक्शन में हे। यहाँ भी हे, अउ अशोका हे, अशोका स्टूडियो, ये में डले हे। एक अपन अमरैया। अउ वो अपन वो बिलासपुर वाले हे, डहरिया म्यूजिक हे। अच्छा, अच्छा। ये सब बहुत सारे चैनल में हे, कुछ चैनल मन के नाम ह तो याद नहीं आते, लेकिन बहुत सारा चैनल में हमार मन के दोनों के जोड़ी के गाना आप मन ला देखे ला मिलही। तो दर्शक भाई मन से भी निवेदन हे, आप मन हमन भरत वैष्णव अउ चतुर चंद्रवंशी सीजी सॉन्ग कहिके आप मन सर्च मारिहा, आप मन ला चैनल में जरूर गाना देखे ल, हाँ, सुने ल मिल जाही। तो आज के कार्यक्रम ला यहीं समापन करत हन। अउ आहू, अउ गोठ बात होही आप मन से, है ना? हाँ। भुलाना नहीं हे हमर चैनल ला। नहीं भुलाना नहीं। छत्तीसगढ़ी धमाका ए टू जेड ला लाइक करिहो, सब्सक्राइब करिहो अउ शेयर भी करिहो। घंटी ला जरूर दबाओ।